बोलो बजरंग बली की जय हो। हमेशा एक बात याद रखना का, तोर सब काम ला संवारने वाला कोन हे? भगवान। तोर सकल काम ला संवारने वाला कोन हे? भगवान। ओ चाही संवार दिही, ओ घुसिया दिही, त उझार दिही। ईमान से तोर सोचल का होही? एक जगह के बात, हमन कीर्तन में गे रहा, त उहाँ दू ठन कार्यक्रम लगाए रहा, झांकी अउ कीर्तन। त झांकी वाला मन डबल मंच रहा उकर, त वो मन चरबज्जी चालू कर दिन। उकर बाद हमर कीर्तन, अब बाजा वाजा बाजे चालू। झांकी मतलब बघवा निकलही पक्का हे। झांकी लानेस ते पक्का बात हे, बघवा त निकलही। हाँ, बघवा समझदारी जे बघवा बने हे त। हाँ, मुखड़ा पड़ही, बड़े बड़े दाढ़ी। अइसे कर। अब बोट बोट देखा। अब सब रेडी हे, अब एती झांकी के गाना चले चालू। ऊंचे झमरूटी रहा। त जे काली माता बने रहा, सब मेकअप ल कर दे रहा, वो संदूक ल अइसे करे, कपड़ा मन ल फेंके, फेर ओकर पट के फेर ओती जाय। तीन चार घांव उसने करिस, ओला भूसा लागत हे, निकालिस बीड़ी ला। मैं कथों, "ये काली माता, ते कइसे बीड़ी पीथस?" त वो आइस फुकुर फुकुर पीते पियात आइस डेरा में। देख न महाराज का हे, फाक फाक पियात रहा काली माता बने। देख न महाराज कइसे होगे। सामान ला जोरे के बेर सब ला जोरे, मोर खप्पर ला भुला गे का। अब मोर पाठ आवत हे, ओती गाना चलत हे। अब काली माता बने हो, बिना खप्पर के कइसे जांव? खोजथों कपड़ा मन ला टार टार के, खप्पर ला जोरे चले। मैं कथों रह, थोड़ा कोशिश करत हों। दू चार झन लइका मन ला बलाए, "बेटा, आत रे, आत रे।" आइन दू चार झन। परई हे रे तुम्हर घर, परई? हमर घर तो टीन वाला ढकना हे महाराज। एक झन कथे, मैं देखे हूँ परई, लेकिन बखरी धान फेंका हे। जा लानबे, जा लानबे केहेंव। त परई लानिन, वो दू तीन झन गिन लइका मन परई ला, त वो लानिन ते परई के कोर ह टूट गे रहा। टूटा हुआ नहीं चलही गा। मैं कथों, काली माता, नवा परई त नहीं, ई टूटहा वाला चलही? काली माता कथे, दौड़ही कि। अब तो पाठ आथे गा, ओकर गाना चालू होगे। हाँ, टूटहा परई म छेना ल गुनिस अउ माटी तेल ल थोकन छींचिस। भक, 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 भक परिस। हाँ, खप्पर धरे हे अउ खड़क, ओकर सीन बनना हे का? खाल्हे म राक्षस दंदगो, अइसे डहनी डहनी बना, अउ ओकर ऊपर बघवा के सीन हे, अउ साइड में वो खप्पर वाली सीन हे। अउ एती गाना चलत हे। बघवा गुर्रा गुर्रा किंजरत हे, डोर घेरा हे, ऊपर आदमी मन बइठे हे। बघवा ढिला गे, बघवा ढिला गे, बघवा ढिला गे। हे! बघवा ढिला गे, बघवा ढिला गे, बघवा ढिला गे ना। हे, हे! बघवा ढिला गे, बघवा ढिला गे, बघवा ढिला गे ना। बघवा ढिला गे, बघवा ढिला गे, बघवा ढिला गे ना। रन भुइयां में दुर्गा दाई के बघवा ढिला गे ना। रन भुइयां मा दुर्गा दाई के बघवा ढिला गे ना। रन भुइयां मा दुर्गा दाई के गुर्रात, अउ उहाँ ल राक्षस ऊपर अइसे करी। ओकर बाद वो निकलत हे माटी तेल छींटे वाली। भक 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 बरत हे। अउ जइसे काली निकली, देखिन बाजा वाला मन, चुंदी मुड़ी छरियाए, सब कोस ले जी बलमाए, सब कोस ले जी बलमाए। चुंदी मुड़ी छरियाए, सब कोस ले जी बलमाए, सब कोस ले जी बलमाए। चुंदी मुड़ी छरियाए, सब कोस ले जी बलमाए, सब कोस ले जी बलमाए। चुंदी मुड़ी छरियाए, सब कोस ले जी बलमाए, सब कोस ले जी बलमाए। ये पंडवा मन ला खाहूं कहिके रे मोर देवी दुरपति, पंडवा ला मारे बर रणचंडी बने। रणचंडी बने ओ मोर देवी दुरपति, पंडवा ला मारे बर रणचंडी। बोलो दुर्गा मैया की। दंदोरा तइस काली, खप्पर वाली, धक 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 आगी बर। लफ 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 जीभ। भगवान, एती गाना चलत हे, एती सीन फिट हे। मिलखी नी मारत रहा, कोन मन देखइया मन। अचानक फुटहा परई म बरत हे ते ह। बरई बंद, माटी तेल छिता हे त कतका बेर ले बरही, बरई बंद। अउ छेना मन पूरा जल गे। त छेना के आधा चानी फुटहा परई डहन ले टूट के, टूट के, कोर डहन लेबो। छेना ह टूट के, कस के रमचे छेना ह रे, पुट ले टूटिस, अउ फुटहा कोर डहन ले गिरिस। कोई ल पता नहीं, वो तो गाना चलत अइसे करत। छेना टूट के गिर गे, सुलगे वाला कामे अरझिस। बघवा के दाढ़ी। वो छेना टूटिस सुलगे वाला तेहा खप्पर ले गिरिस अउ बघवा के दाढ़ी म अरझ गे। बघवा ल पता नहीं। चुन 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 ले साग चालू होइस। बघवा कहे, "काय तात तात लागथे रे? काय तात तात लागथे?" त ओकर दाढ़ी ले साथ आवत हे बघवा के। हाँ। अउ जब बघवा अइसे देखिस गा, बघवा कथे, "मरे हंव। ये बघवा बने में मरे हंव।" त वो तो ले साथ आत हे, ओकर दाढ़ी ह जादा दूर या नहीं हे, ठोड़ी करा आत हे। बघवा कथे, "नहीं, नहीं, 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 मरना नहीं है भैया।" त अइसे करे रहा हे वो। सट ले एक हाथ में थेबेच हे बघवा बने। खप ले मुखड़ा ल हेरिस, खप। अउ खाल्हे मढ़ा दिस फेर। मुखड़ा ल हेरिस, अउ खाल्हे मढ़ा कइसे फेर। त खाल्हे म कोन रहय? राक्षस। अब मुखड़ा कामे माड़ गे, बरत मुखड़ा राक्षस के छाती में। अउ राक्षस ला दू झन चपके, बघवा तक चपके, अउ काली माता तक खुंदे। अब छाती कर बरे के चालू, त राक्षस बने हे ते गेंगिया जरे तक। त पब्लिक कहे राक्षस गरजत हे का? गरजत नहीं, ओकर छाती ले साथ। राक्षस सोचे लगे, "ए राक्षस के पाठ परत करत करत आज ही मोर मरना हो जाए, कैसे किया जाए, कैसे किया जाए?" त छाती में बरत हे तेला हिम्मत करिस, टप ले धरिस आगू डहन, खप, टप ले धरिस। त आगू में एक झन सियानीन ह अइसे बइठे रहा, इसने टप ले धरिस खप, त वो बरत आगी डोकरी कोंटी में झोंका गे। वो आगू खप, अब वो आगी डोकरी के लुगरा म बरे। कूदे डोकरी हा, हाँ। झांकी ल बंद करना पड़ी। बोलो दुर्गा मैया की जय हो। तुमन झांकी करे ला हे, दू नंबर डोकरी मन ला लेसे ला हो के। के मतलब संवारथे बुच्छा, अउ ओकर मन नहीं आही, उझार दिही। बोलो दुर्गा मैया की जय। बनाने वाला मालिक हरे, ओकर इच्छा के बिना एक पत्ता नहीं हिले। तो ताली बजाओ और भजन गाओ।